लगे जाएंगे। और अरे पौधे हैं ना, जमा ए सूख गए पाणी के बिना। सूख गए के भाभी, पाणी है ना, एक तो चरचरा सै, बढ़िया पाणी को लेके आया। फिर भी ठीक सै, ना तो बढ़िया सै। फिर मालिक बारिश कर देगा रे, दो बार तो कर भी दी। अच्छा, वो खेत में जा रहा है कौन सा? जा रहा है खेत में। कित जा रहा है? हाँ, आण आला है बस वो। वो चौधरी आण की कह था, हाँ, टाइम लगा दिया, इतनी तो पहुँच लेना चाहिए था। अच्छा, चौधरी साहब आवैं सैं के, तमने बताई भी कोनी। चोखा मन्ने तो पाणी छिड़क दिया, ना तो न्यू कहवै या तो रेत उड़ै सै। हाँ, ले, वो आए लगे चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक साहब। हाँ जी, बढ़िया। और राम। और परिवार ठीक सै? हाँ जी? ठीक है जी, बिल्कुल सब। मालिक दया रखै बालकां पे। अरे अमित, बेटा कुर्सी लाइए। और बेटा ठीक है? हाँ, ठीक है। और बेटा, बहू ने कह दे, चाय बना देगी। हाँ, चाय तो बनाई थी, चलो मैं कहूँ भिजवाऊँ। ले बेटा, ये बैग ले जाइए, भीतर धर दियो। ठीक, बैठो। आ जाओ, चलो, बैठो। बैठां कित, बस स्टैंड पर तो कसूता जाम लाग रहा था। जाम तो मेन रोड रह गया ना। जब तै वार होगी, एक तो ऑटो आले हैं ना, बिघन करें। बिघन गुमटा वाले सारे तो मारे ना पूछो बस। और सुनाओ भला? सब बढ़िया, आप सुनाओ, खेती? चौधरी साहब, खेती बाड़ी तो बढ़िया लाग रही है, एक नंबर की सुथरी बाड़ी जाम रही है। इबकै भगवान ने चाहा ना, तो कम से कम 10 लाख की बाड़ी। बात तो बढ़िया चौधरी साहब, अच्छी बाड़ी लाग रही है। भगवान न्यू ही तरक्की देता रहे, न्यू ही खुशहाल रहो तुम। आप पे हो, आपने जो रिया हमारे घर में दी है ना, उसी तो हमारे, और देख। चाचा, राम राम। राम राम बेटा। या बुढ़िया चाली आई है। बाबू तो आया रिया का, और चा लेके आई है। तो या भी तो अपनी बेटी है। तो फिर क्या हो गया बाबू, ये भी मेरे बाबू जी से हैं। सै, बेटी, ये अच्छे संस्कार बोल्या करें। माँ, रोटियां की तैयारी कर लूँ। कर ले बेटा, बढ़िया सब्जी बना लिए। ठीक, और थोड़ा रायता ही बना लिए बेटा। चौधरी साहब, न्यू समझ लो, कोई गेलड़े जन्म में है ना, गंगा में जौ बोए होंगे, इतने बढ़िया बालक आ रहे। चौधरी साहब, ये तो आपका बड़प्पन है, और मैं तो इस बात तै खुश हूँ जो रिया ने इतना बढ़िया परिवार मिला। चौधरी साहब, बस न्यू कहा करें, दोनों हाथ तले धुया करें। आपने संस्कार दे रखे छोरी की, और हमने तो आज तक वा बहू कोनी मानी, और ना हम मान सकते। मेरा भाई का सपना था कि भाई म्हारा बालक इसे आवें जो म्हारा गाम में नाम रोशन करें। आज तक कित्ते भी म्हारा कीड़िया खुड़का कोनी ना। और मेरी भाभी, न्यू समझ लो मेरी माँ सै। धन्य कर दी जी आपकी औलाद ने मैं। मैं तो कदे भी स्यान कोनी भूलूं आपकी बेटी का। उड़े भी इसका यो ही था, अपने पढ़ाई, घर तै स्कूल, स्कूल तै घर, फालतू कित्ते नहीं जाती। चाचे ताऊआं कै भी बुलाया तो जाती, नहीं तो अपना बस घर का काम कर लिया, पढ़ाई कर ली। सूधी छोरी है। ना, बिल्कुल जी। अच्छा, न्यू कहूँ था भाभी, उन्हें कह दे, एक बार रोटी राटी बना देंगे साइड दी। ठीक। एक बार चौधरी ने खेत कानी हंडा ल्याऊंगे। हंडा ल्याओ, सारी फसल दिखा के ल्याइयो। ओके। चाय पी ले, एक बार चलांगे फिर। अपना परला किला है ना, वो दिखा के ल्याइयो, तकड़ी बाड़ी खड़ी सै उसमें। वो भी दिखा ल्याऊंगा। चौधरी ने मैं जिद्दे लेके आऊंगा, सारे खेत में कहीं घुमा ल्याऊंगा। न्यू कहा करें, बामण का पाँ अगर घर में टिक जा ना, तो घर का वातावरण शुद्ध हो जाए। और अपना तो चौधरी का पाँ खेत में टिक गया ना, तो फसल के डूंडे पाटेंगे। ना चौधरी साहब, इसके तो मन्ने कदे हाथ तै ना लाया है, अर इब के न्यारी पीऊंगा। ऊँ भी छोरी का घर है, छोरी के घर ने तो न्यू कहा करें, पाणी भी ना पिया करें। कड़े चौधरी साहब, आप भी पुराने ख्यालां में डूबे बैठे हो। आप तो फौजी आदमी सो, आपके तो आजाद विचार होने चाहिए। बुढ़ले करया करदे, वे टाइम जा लिए, जमाना बदल गया सारा। चौधरी साहब, माँ बाप न्यू कह के गए थे, पुराने रीति रिवाजां ना छोड़िए, बाकी सब कुछ छोड़ दिए। बस चौधरी साहब, ये जिद्दे जिंदा है, बाकी आज आपने तोड़ दिया वो रिवाज, चाय पी के। चलो, चाह तो न्यू है, थोड़ा गर्मी हो रही थी और गर्मी ने गर्मी मारे। हाँ ना, चलो घुमा ल्याऊं खेत का। ट्यूबवेल पर सही ठंड हो रही हो। ओ हो, एक नंबर का ताजा पानी न्यू बराबर का। एकली लागी रहूं बस, मन्ने ओट रख्या सारा, कोई सा हाथ पल्ला लागण राजी ए, के हो गया? क्यां तै रोणे नै हो रही है तू? रोण नै कोन्या हो रही बेबे, देखिए माँ बाहर बैठी है, सारी हाण बैठी बैठी ऑर्डर दे जा, न्यू कोन्या माड़ा हाथ पल्ला ला लूं, बूढ़ी हो गई, हाड़ गोडे न्यू ना जुड़ जाएंगे। ए, कोई बात कोनी, जब बूढ़ी लुगाई सै, ना होता होगा, ना करता अगली का जी काम कर। सारे काम होवे हैं। ईब बुला ले इसकी ढबणा ने, ऐसी ऐसी चुगली मारे कानां में, अब के मजाल दूसरी ना सुन भी जा, ठीक सै। बहू की चुगली करण ने तो बहुत इसके हाथ पां चाल जे हैं, ये वा नू, वा नू, वा नू, फिर तो ये हाथ नू नू रहे हैं। ए, कोई बात कोन्या, फिर अपनी सासू सै, आपां भी इसी बात क्यों कहां? उसकी करणी उसके आगे आवेगी और अपनी करणी अपने आगे आवेगी। बेबे, करणी की तो बात इसी है, लक्षण इस लुगाई के इसे हैं कि बुढ़ापा खराब करवा के ना मानेगी। आप ही सबके मागे तागे करके दे हैं। कल भी के बोली बाहर जाके ने, ये म्हारी बहू तो के मैं काम में ना करती, नुए वे देख बाहर बैठे हैं, जो पायां के मेहंदी लाग रही है, उठ के भीतर आने जोगे कोन्या। मता देखिए, मेरा बाबू आया बैठा है, इब ती रोटी टुके की कहण जोगी भी ना होई है। ए, कह दी मेरे तो रोटी टुके की, our new कहवै थी रायता ही बना लिए, सब्जी बना लिए, अर पूरी का जी करे तो पूरी तार लिए, ना तो रोटी पो लिए। तानिया, रहण दे ना तू उसकी मेर लेण ने। मन्ने कोन्या बेरा कि मेरी सासू किसी है। अच्छी बात करे, पक्की चल्ला है। इसके भाई भाभी आ जाए ना, जब तै, "ए, मैं बनाऊंगी हलवा, मेरे भाई ने पसंद है मेरे हाथ का।" हैं, अर इब आज मेरा बाबू आ रहा है ना, तो के मजाल उठ के ना आ भी जाए भीतरा ने। ए, तो फिर तू कह दे ना, वो बना दे, मेरे बाबू ने तेरे हाथ का ही पसंद सै, मेरे हाथ का तो मैं पीहर जाऊं जब, रुक के आऊं जब, बिना खावे सै। मैं तो कहूँ ना जीजी, जब मैं कहूँगी ना तो फिर नू कहोगी, बोले काम तो टलती हांडै है, बाबू के धोरै बैठ के चुगली करनी है। पर नू थोड़ी बेरा इसतै बड्डा चुगलखोर सै कोई। तन्नै ना बेरा तानिया, कितनी ऊत लुगाई है या, तेरी मेरे आगे और मेरी तेरे आगे। मन्नै सुनी थी उस दिन तेरे आगे के के कहवै थी। और तन्नै ना बेरा, मन्नै कहवै थी, बोले ना तो टाइम पे उठती, ना किमे ल्याई पाछले घर तै, हैं, अर याड़ै राणी की ढाल बैठी रहे, मेरे छोरे की कमाई पै ऐश करे है, ऐसी ऐसी बात कहवै या तो मेरे आगे तेरे बारे में। ए कोई ना, छोड़न दे, बूढ़ी लुगाई सै, कह के राजी हो ली ना वा। बस, मैं इस घर में ब्याही आ रही सूं, आदमी की ये कमाई खाऊंगी। इसने भी तो कदे अपने आदमी की ये कमाई खाई होगी। इसने या बात फिर देखती तो कोन्या, साबत उम्र गेल्या रही है बूढ़े के। ठीक है। न्यू करूँ, मैं सब्जी ले आऊँ फ्रिज में तै काढ़ के। हाँ, तू चल लेके आ, मैं इतने वो कर लूँ, चाय चढ़ा दूँ के? आप क्यों माँ माँ की माने जा, मेरी कत्ती नहीं सुनता। रिया, के बात, उरे क्यों बैठी है तू? सब किते ढूंढी आया मैं। मन्ने कोई बात ना करनी थारे ते। न्यू बता, के बात है? तो न्यू कह दी, मन्ने बात ना करनी थारे ते। फिर नया आदमी पटा लिया मैं। ठीक है ना, बकवास करने की जरूरत कोना, मैं समझाऊँ आपने, ठीक है? बात क्यों है, बात कोनी करनी? मेरे तो बात नहीं करी, किस तै करे? करे सुगड़ सुगड़। काढ़ी आई सुनना कम रखा है जरा। मैं न्यू कहूँ, मैं मजाक के मूड में नहीं हूँ, ठीक है? बेमतलब मैं ना अड़े जूत बजाने खातर कोन बैठी मैं। के बात हो गई, बता, उरे क्यों बैठी? बात हो गई, न्यू बता। सब उसे आमन कर रखा, रोण लाग रही है, अकेली बैठी। हैं? अकेली बैठी ना रोऊं तो और के करूं? मेरी कौन सा तुम सुनो हो? सारी हाण आपकी माँ माँ की सुने है। हद होगी यार, न्यू कह माँ माँ की सुने है, माँ की जगह माँ की सुनी जाएगी, तेरी जगह तेरी सुनी जाएगी। मेरी जगह तो मेरी सुनता है कोना तू। जब मेरी सुने है ना, तो आज मन्ने न्यू एकला बैठ कर ना रोना पड़े है भरे गाम में। खड़ी हो। आई न्यू के बात सै? तन्ने बेरा तेरी माँ छोटणिया ने के कहवै थी? के कहवै थी? न्यू कहवै थी, जितने कमावे आपकी गोज में रखे है, न्यारी गांठ बनावे है, मन्ने दिखे, मन्ने बुढ़ापे में रोटी कौन दे? हैं, और वो बडणा तो मन्ने देख्या था, बहू की गेल्या बतलांता, अक माँ की जमीन नाम करा के ने, और आप ही कोन रखे, छोटने हम छोड़ देंगे, नहीं तो वृद्धाश्रम में छोड़ देंगे। मन्ने कही है ये बात? माँ कहवै थी छोटने आगे, मन्ने अपने कानां तै सुनी और आगे तै देखी, जा खाड़ बैठ कर रोऊं मैं एकली। मैं तन्ने कह्या करूँ थी, तू मेरी कदे भी नहीं मान्या, सदा उन छोट्या में बड़्या रह्या और माँ में बड़्या रह्या। अरे तो यार, माँ ने या बात सोचनी चाहिए ना, मैं या बात क्यों कहूँगा, वृद्धाश्रम में छोड़ दूंगा यार। तो मन्ने के बेरा, इब माँ तो उनकी सहानुभूति पाने खातर झूठ बोले है ना। मन्ने कोन दिखती के तू कितना ही कर ले जाना इन खातर, पर तेरी कोन्या दिखे, तेरा आया ना होवे। अरे तो सवेरे तै लेकर रात तक बावला की ढाल कमाए जाओ, हाँ, ल्या के घर में भर दिया। ये पीछे तै ये बात करण लाग रही माँ, बता, माँ ने सोचनी चाहिए ये चीज तो यार, कम से कम। अर तन्ने बताऊं, वे छोटने तो न्यारे होण की कहवै थे, और माँ न्यू बोली, बोले, जब बडणे ने मेरी बात नहीं मानी ना और मेरे कहे पे नहीं चाल्या, तो वे सब हम थारा नाम करा दूंगी मैं। तू चिंता ना करे, मैं इब गया घर ने, और जांदे ही पहले माँ तै बात करूंगा। तू इब ना कहवे कि मैं भी ताता खून है, ना तो माँ न्यू कहूगी, मेरे छोरे ने भर ल्याई जाके ने घेर में, और मेरे तै न्यारा करना चाहवे है। चाले कर दिए तन्ने तो, मजाक नहीं है। न्यू कहा भर ल्याई, भर ल्याई, क्यों तो सच्ची बात सै, उसमें के डरना होता। कै सका मुंह फोड़ के। डर की बात श्याणा इसी है, मैं नू कोना कहणा चाहती काल ने अक भाई मेरी बहू मेरे छोरे ने लेकर ने न्यारी बैठ गई और मेरे ते मेरा छोरा दूर कर दिया। अरे कर्म इसे होंगे तो न्यारा भी होना पड़ेगा। ठीक। समझ गई? नहीं मानेंगे तो ये को बात हुई के? छोट ला गांठ भरे बैठी है। अरे ठीक सै, किमे बात सै तो कम तै कम मेरे ते डिस्कस कर, मेरे ते कह दे, मैं नुए दे दूंगा सब किमे यार। काम की कित कह रू ना, वो बड़ मा बैठी रहे 24 घंटे बेड पे, सब किमे मैं करूँ, लाकड़ी लेण आऊँ तो मैं आऊँ, घर का करूँ तो मैं करूँ, डांगरा का करूँ तो मैं करूँ, मेरे थप्पड़ आएंगे यार। तड़के 4 बजे उठ कर ना लागू, तम के चाहो हो, कति तेल काढ़ लो कोल्हू में घाल के मन्ने। यार काम ते तो शरीर कोनी खराब होवे है, वो तो हमने बेरा, पर बेफजूल की बातां ते दिमाग खराब होवे है। तो सारा मेरे ही थप रहा है। अरे मन्ने इतना विश्वास है नी, काम तो तू कर लेगी, लेकिन ये जो बात हो ना, ये दिमाग में पड़े जब खोपड़ा खराब होवे, जद ये काम पे बात आवे, जद तन्ने यो काम इसा लगा कि मैं क्यों करूं, क्योंकि वे बात हुई है इस मारी। मेरा तो ना कति साची बताऊं, सर पाटण लग गया, इतना भूंडा दर्द होवे है माथे में कति। ठीक सै फिर, चल घरां ने चलांगे। अच्छा, नू तो लकड़ी लेके चालनी है के? लाकड़ी लेके तो चालनी है, पर तम नू करो, तम चालो, मैं लेके आऊँ। ना नू सोचेगी, अक गेले लेके बड़ रही थी, ढूंगे का बांधे रहे है, फिर ये बात न्यारी रह जा है। ठीक सै, आजा। हाँ, तो थमने भी वार ए कर दी आण में। आण में के कर दियो, बैंक में भी जाना था, बैंक में गया था, फिर उड़े भीड़ इतनी थी, ना तो काम बण्या, ना कोई बात। वा बात तो सही सै, मैं नू कहूँ थी, पजेब तो बढ़िया बनवा दी आपने मेरी। बताऊँ, मशीन की पजेबा की कोना स्वाद आया मन्ने तो, इनमें सही स्वाद आवा, हाथ की पजेब सै। सही है, बढ़िया। और वो सूट ले आई थी तू वापिस आ जाके? हाँ, ले आई, मैं तो सीमना भी गई गैल की गैल। ठीक है, तब अभी 4 महीने ना बोलिए सूट खातर, ठीक है? एक सूट ना 4 महीने चलाऊंगी मैं। तो कम से कम लोग तो देख ले कितने कितने चलाने लग रहे। फिर उनकी बात अलग है कि ओड़ होया करे किसे की। नू कहूँ थी, अच्छा, अच्छा आया था घरा। बेरा मन्ने, मैं देखा पानी में ही देख गया। फिर तो सही है, मैं नू सोची, मखा आपने बेरा ही कोन था, मैं तो जहाँ तक बताऊँ थी। ना, मन्ने तो सारा, इस घर की एक भी चीज इसी कोन जो मन्ने बेरा नहीं। अच्छा? तो? फिर तो आज सब्जी भी खत्म हो रही है, बेरा है? ना, यो तो कोन बेरा था। ना, ना, एक भी चीज कोन थी ना इसी। तो बाहर ने आण लाग रही सब्जी वाली, सब्जी ले कोन सको तुम? क्यां तै? सारा काम मैं ही करूंगी। माँ ने कोनी दिखता के सब्जी आला आ रहा, सब्जी लेनी है। माँ भी म्हारे तै पूछ सके है ना, सब्जी सै के ना है बेटी, के लेनी है, के ना लेनी। तो या बात तू भी कह दे, माँ सब्जी ले लिए, इब माँ तो बूढ़ी है, जो खा लेगी वो खा लेगी। तेरा भी कोन बेरा, कदे तन्ने आलू पसंद, कदे तन्ने बैंगन पसंद। अरे जिसा मिले ना रूखा सूखा खा लिया करो। क्यां तै हम कैदी सां, अक जिसा मिलेगा उसा खा लेंगे। मेरा लोग कमावे सै, ठीक, मेरा जो जी करेगा मैं तो वो खाऊंगी। एक बात बताऊं, ये माँ थी ना, ये भी बहू बन के आई थी, ये ना तो कदे बाबू आगे नखरा कोन करया। तो फिर इनका जमाना कुछ और था, इब कुछ और है। सुधर जा। सही सुधर रही हूँ मैं, अपनी माँ की ओड़ में बोलना छोड़ दे, ठीक सै? वा बहू बन के आई थी ना, तो उसका आदमी जा जू लिया इब, ठीक सै? एकली बैठी सै, दाऊ सेवा करवान लाग रही सै अपनी, और के हमने खागी वा? तो इतनी जोर की ना बोले भागवान है, किमे चा चू पियाओगी के? आया हूँ बाहर तै। चा तो मैं बना दूंगी, चा की के नाटू सूं। आई बर मैं चा ए चा, चा ए चा, और किमे आवे भी सै के ना ता। मेरे एक बात समझ कोनी आने लग रही, तू इतनी जोर की बोलने लग रही, बाहर ना चाचा भी बैठा होगा, माँ भी बैठी होगी, लोग भी सुनते होगे, लागी का का करण। आज तै पहले तू इसी कोन बोली। आज तै पहले ना तेरे घर कहने से लखण कोनी करे, अक मैं बोलूं आगे होके। लखण? किसे लखण कर दिए? और ये लखण ए हैं, थम कहन लाग रहे, बाहर तो जाके सब्जी ले आया कर, जब बाहर ना लिकड़ गई ना, फिर तेरी माँ कां कां करेगी, अक बिना पल्ले के बाहर ना जाके सब्जी लेके आवे है, वो भी मेरे तै बिना पूछे, मन्ने टोक ले रे। अरे मेरी गलती होगी, मैं तन्ने कह दिया कि सब्जी ले ले, ठीक सै? हाँ तो ना कहा कर मन्ने कोई घर के काम की बाहर की, ठीक सै? मेरा जो जी में होगी मैं वो करूंगी अब। तेज ना बोल ले, ठीक है ना, हवा में ना उड़। अच्छा, इब मैं हवा में ना उड़ूं, जो खुद उड़न लाग रहा था इब हवा में, माँ की मेर में टूटन लाग रहा। माँ की मेर में, मैं कौन सी माँ की मेर ले ली, मैं सिर्फ बात ए बताई होगी। हाँ, बात ए बताई होगी। तो लो बेकार सै बैठना धोरे भी। चा बना दे। बहुत काम हो गया भाई। ए तानिया, आड़ै आ। ये के हो गया? तन्ने बेरा है एक बात का, मन्ने माँ बात करती सुनी थी काका गेल्या, जे तन्ने बताण लगी ना, तो तोते उड़ जाएंगे। बात के हुई है, नू बतावेगी? अरे मेरे क्यों तोते उड़ेंगे, जो बात सै तू वा बता। बात इसी है, जो तेरे तै बताण लगी ना, आड़े चक्कर खा खा के पड़ेगी तू। आज मन्ने माँ बात करती सुनी थी काका गेल्या। और सुने, जो तेरी मेर थी ना, जो तू लेवे थी, मानू, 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 या सारी माटी में रुलती भी दिखाऊंगी तन्ने। को को दिन जा है मेरी बेचारी। हाय, तू जलेबी की तरह बात ना घुमान लाग रही, जो बात सै वा क्यों ना बता देती? बात या है, जितनी भी प्रॉपर्टी है ना, माँ सारी प्रॉपर्टी काका का नाम करने की कह है। हैं? हाँ। काका क्यों करेगी नाम? उसके छोरे मर गए, उसकी बहू मर गई? मन्ने के बेरा इस बात का, नू बोली ना तो दूं छोटने नै, ना दूं बड्डे नै। बोल्या तेरा भाई मरे पाछे तेरा देवर, बोल्या तू है मेरा सहारा बण्या, अर बोल्या सारी प्रॉपर्टी मैं तो तन्ने ही दूंगी। क्यां तै? उसके बालक सै, हैं? उसका ब्याह हो रहा सै, के करेगा वो प्रॉपर्टी ने लेके? या बात तो तू बूझ आगले ने, मन्ने के बेरा इस बात का। न्यू क्यूकर प्रॉपर्टी नाम कर देगी? देख मेरा झटका। सुने, इबे ना जावे बावली, इबे ना जावे। मैं भी बाट देखूं, और एकले जाए फायदा कोन्या है, गेल्या चालूंगी तेरे। चाल, मन्ने तेरे जेठ ते भी कह रखी है। ए बुड्ढी, खड़ी हो, बतेरे तेरे डांडरे हो लिए इबे। ए बेटी, आसंग कोनी, पानी प्या दे। आसंग ना तेरा हाड कोना पाट रहा, खड़ी हो ले। खड़ी हो। ए बेटी, के हो गया तेरे में, के बड़ गया? तू नू तो कोनी बोल्या कर कदे भी। बता इब के कह थी या? तो तू बता दे, मैं क्या बताऊं? ओ के गया कर है? ना, तू के कहवै थी? सारी जमीन म्हारे काका के नाम करेगी, हम किमे कोना तेरे। ए बेटी, काका ने तो बालक पाले सै, आज भी उसका, तड़के भी उसका। ले, अच्छा। देख ले। ले तो फिर हम तो फद्दू हैं इस घर में। और नौकरानी इतनी हांडे है। तेरा आगा आगा काम करे, बैठी मेम साहब की ढाल तू ऑर्डर मार दे 1 मिनट में। लखावे भी इन कैरी कैरी आंख्यां तै। के हो गया, थारे में बड़ के गया? नू क्यां तै कह है, अब सारी जमीन काका के नाम करनी सै। के बात हो गई है? देख ले देवर, मेरे चिपट रही सै, मारी बगा के देखा, आंगली भी तोड़ दी। हाँ, फोड़ दी सारी तू, तेरा फ्रैक्चर आ गया। अरे बेटी, के हो गया ऐसा? के होने काका, के हो था? हमारी तो आंख्यां का पर्दा आज उठा है, हमने के बेरा घर की घर में आस्तीन के सांप पड़न लाग रहे हैं। एक बात बताऊं काका, नू ना सोचियो कि हम शरीफ हैं, सूधी हैं, इतना सूधी मुद्दे ही बहुत से। किमे बात भी होई होगी, नू बता दे, के नू कह सै, सारी काके के नाम जमीन करवाओ सै, नू सै फलाण सै बिगड़ सै, नू लाग रही दोनों करण में। अरे समझाई मैं। कौन कर दिए? क्या हो गया, बता दो। पूछ रहे तू। देवरे, ये बात तो सारी जमीन है। सारी जमीन काका के नाम करवाओ तेरी माँ। म्हारे न छोड़ा धेला भी। उसका जिक्र कोनी। हाँ भाई। क्या हो रहा था? अरे, रुक के मारो। इसी दिन खातर जामे देखता। क्या हो गया? हैं? ये बहू कोनी के थारे काबू की? सारी जमीन हाँ, बस ये सारी जमीन तेरे नाम आ जाएगी, नहीं जाता, बे बे बोलण लाग। चुप हो जा, पहले सुणन दे बात। ओ, डट जा, नाश की जड़ तो तैं ए सै, मतना शरीफ बणा घणा। मन्ने के कर दिया भाई? के कर दिया? के कर दिया न्यारी का? मैं कहूँ ने फेर नू कह के मुंह पर बोलण लाग रहा है, सब किमे तू मानना। आराम तै लड़्या नहीं करे। बोल ही बे, चुप क्यों हो गया? बोल लेण दे मन्ने, कोनी टाइम मिलेगा फिर बोलण का, आज बोल दूंगा, सही है। सब किमे तो तू नीचे नीचे नाम कराण लाग रहा है। के कहे तू, माँ गेल की सिफारिश करण लाग रहा है तू? चाचा के नाम करण लाग रही सै, इसके नाम की तरह। ओ रहण दो, रहण दो, लुगाई का गुलाम हो रहा है बेरा मन्ने, भीतर भीतर सांप की ढाल डसण लाग रहा है मन्ने। ना भाई ना, मैं मेरा कमाण लाग रहा हूँ, ठीक सै। दिखा है देवर जी साहब, तू कमा 10,000 पुल्ली ले आवा तू घर में। ना, ना, मन्ने तो कदे कमाया है कोनी ना, म्हारे तो ऊपर तो पड़्या करता सब किमे, मैं तो कदे ना तोड़ा तो गया खेत में, ना कदे आया करने। तो तू नाम लगाण ला रहा, मैं किसकी? हाँ, तू पे और आ गया, ले तू, शाबाश, बहुत बढ़िया। असली बात मेरा के है, इब तो नू दिखे है, भाई हो लिया है बड़ा, ठीक है, सब किमे बात आधा होगा, तो क्यों आधा हो जाए, सब किमे मेरे नाम रहना चाहिए, बात तो या है ना। भाई, तू बड़ा जरूर है, मगर तेरी सोच जमा छोटी है। हाँ, मैं तो गधा हूँ, आदमी थोड़ी हूँ मैं, इंसान थोड़ी हूँ, पागल हूँ मैं, कुत्ता हूँ मैं तो, है ना, भौंकण लाग रहा। नीचे नीचे दोनों लोग लुगाई बेरा नी के के करण लाग रहे हैं, ऊपर तो बात मारे हैं, फिर चाचा के ऊपर बात धरे, चाचा अलग कराओगा। बस भाई, बड़ा है, बड़ा ही ढाल रहे, नहीं तो मैं भूल जाऊंगी, मैं छोटा हूँ। भूल जा फिर, तम तो चाहो हो कि लठ बजा के अलग हो जावां, और तो तमने किमे आंदा कोनी। अरे न्यारा मैं नहीं, तू होणा चाहवे। अरे तेरे मन में जहर भरया है, मैं तो माँ की सेवा करना चाहूँ सूं। अरे वो मैं भौंकण लाग रहा हूँ कि तू सेवा करना चाहवे है, अरे वा सेवा क्यों करना चाहवे, इस बात का बेरा मन्ने। अरे चुप हो जा, बहुत घणी देर हुई मैं थारी बकबक सुण जाने, ठीक सै ना? न्यारा होणा है तमीने, कर दी बे न्यारा। हाँ चाचा, तू तो चाहवे न्यू सै, न्यारे हो जाएंगे खूब, न्यारे न्यारे हो जावे, सब किमे फिर तेरे नाम आ जाए, ऐस लिए अपने। समझा ले, समझा ले इस बहू ने। समझा ले के, या झूठी है? हैं? बात तो सही है कही है, जब इतनी जबान तै किमे ना लिकड़ रहा, सुन हो लिया। अरे चाचा, साची बात बेरा के है, दोनों ने प्लानिंग बना रखी है, इल्जाम गेरेंगे मेरे ऊपर, थारे ऊपर, और बैठ जाएंगे अलग होके, और फिर अपनी इसी-तिसी कराओ घर वाले। अरे कितनी घटिया सोच है, कितनी घटिया सोच है। घटिया सोच तेरी दिखण लाग रही, तेरी लुगाई की दिखण लाग रही, और बड़ा बुड्ढा आदमी पे इल्जाम लगाण लाग रही, जिन्हें पाल पोस के और बड़े कर दिए, हैं? कदे भी कोन सोची जिंदगी में कित तै ल्या रहा हूँ, कित दे रहा हूँ, के खवा रहा हूँ, के कर रहा हूँ। कदे पूछी के जिंदगी में आज तक तमने? पूछी कदे चाचा तै कि चाचा रुपया की जरूरत है? ना, कदे पूछी कोनी। अपना अपना भले जाओ दुनिया, अपनी इसी-तिसी कराओ वैसे। चाचा अपनी जगह और मैं अपनी जगह हूँ। तो ये तो पंगा सै, चाचा अपनी जगह, तू अपनी जगह है, नाश तो उरे हो रहा है। तू क्यों लत्यां लिकड़न लाग रहा है? कौन डटेगी तू? चाचा, बात या है, मैं पढ़ रहा हूँ इकट्ठा। मैं होऊंगा अलग, बात खत्म। तो हमने भी अलग होणा, हम क्यों रहोगे इकट्ठे? तुम तो चाहो हो, इसे मारे तो रांद काटण लाग रहा हूँ, इसे मारी काटूं रांद। कोनी रहणा, फाइनल कर दी बस, फैसला हो लिया। बता। ठीक सै, जा तू तेरे उस साइड रह, मैं मेरी इस साइड रहूंगा। आ जा, चलो। आराम कर जावांगे। तो जाओ। रो ना भाभी, भाभी। देख भाभी, रो ना, कोई बात कोनी। न्यू कह्या करें, दो बासण घर में होंगे ना, तो खुड़केंगे। मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं हूं ना। तू चिंता ना कर किसे बात की, कोई बात कोनी। आज ही न्यारे हो लेंगे, जाएंगे कड़ै तै, कम से कम दिखां तो गए, आंख्यां कै तो हांडेंगे। देख्या, सही हो गया। इब ना तो आप ही ना किसी का करणा और ना घणी चिक चिक बाजी। अपणा दो रोटी पोवै, माड़ा काम करै और ठाठ तै सोवै चला के एसी। हाँ, पर न्यू मतना सोचिए, आपां अलग होगे तो अलग अलग ही होगे, ठीक सै। पर इन्हें मैं रहूँ सूं, इन्हें सब पूरा वैसे। जब तेरा जी करे जब तू मेरे धोरै आ जा, मेरा जी करे जब मैं तेरे धोरै आ जाऊँ। बावली, या बात तो मैं तन्नै आप तै कहूँ थी, और घणी टेंशन ना लिए। वो तो मन्नै तेरे जेठ तै कही थी, मखा माड़ा चिल्ला लिए, इनका माड़ा न्यू हो जाएगा, अब दोनों आपस में लड़ के होए हैं। हाँ, हाँ, सही करा तन्नै, यो काम तो मन्नै मेरे लाई समझा दिया था। हाँ। और के, अरे मैं कहूँ थी, कच्चे काटांगे, बतेरी सेवा कर ले बूढ़ी। देखिए, ये सूट पहरया करती है, तीन से तीन साळे ल्या के नै गिरवा दिया करती, थान के थान, सिमा ले पहर ले, सिमा ले पहर ले, फिर सुथरे सुथरे सूट पहरया करेंगी। सारी कमाई अपने हाथ में आवेगी। और ठीक, सारी पे कुंडली मार के बैठी रहा करती है, इब बैठ ले। इब बैठ ले, क्या बैठी? वा 3000 रुपये वा पेंशन मिलेगी, उसमें के के कर लेगी यार? यही चीज देखूंगी, मैं देखूंगी, इस अपणे जकोई नै, अपणे लोग नै कित तक खुआवेगी बाहर की रोई। ठीक सै, तो मैं जाऊँ सूं। हाँ, जा ना, फिर न्यू कहोगी, फिर एक थाली टूक हो गया इनका काम। फोन कर लिए मेरे तो रे। अच्छा। भाभी, ये पड़ी पड़ी काम चलेगा? चल डॉक्टर के ले चलूंगा, दिखा लाऊंगा, बीमारी का तो डॉक्टर नै बेरा है। किसी बात करने लगे भाभी? मैं मेरी बीमारी तै दुखी कोनी। मैं मेरे बालकां नै ना हंसी खुशी देखणा चाहूँ, पहला रहा करते न्यू। तन्नै लगे भाभी, ये एक हो जाएंगे? दिखे कोन्या थे एक दूसरे नै किस तरह खाण नै भाजैं थे? देवर, इन्नै मना ले, किसे ढाल भी मना ले। के मनाऊं भाभी, जब न्यू कहा करें, उतर जा लोई तो के करेगा कोई। इन दोनों नै शर्म तार के फेंक दी। चौधरी धोरै फोन कर राख्या है, वो आ जाएगा, समझा देगा। पर जो मेरे भाई का सपना था ना भाभी, वो टूट गया। मैं सोचा करदा कि हमारा परिवार है ना, एक बंध्या रहेगा। दुनिया नै बेरा नी के के कहा था भाभी, पर इस कान में सुण्या करदा, काढ दिया कर दूसरे कान में। पर आज है ना भाभी, इन्नै वो सच्चाई दुनिया के स्यामी ल्या दी। मैं छाती ठोक के कहा करदा भाभी कि म्हारे बरगी औलाद कोनी किसे के भी। अर इब भी भाभी, तेरा नहीं पेटा भर रहा हो अर तन्नै विश्वास सै तो ले मैं बुला लूंगा उन्नै। अमित, विक्की, ओ भाई, अरे उरै आओ एक बारे। ओ भाई। क्या हो गया था? के होता था, मन्नै बेरा है के हो रहा है। ले भाभी, बेटा, मैं हाथ जोड़ूं थारे आगे। देख, न्यारा तो देख, म्हारा जिंदगी ना होता है, म्हारे मरे पाछे हो जी। बेटी, कहो नै तो मैं मेरी पगड़ी नै थारे पायां में धर दूंगा। काका, मेरे पायां में क्यां तै धरे? ये डोंडरे ना करो म्हारे आगे पगड़ी पगड़ी धरण के, ठीक सै? ए, मेरी भाभी है ना यार, मेरी माँ है, इसकी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूं बेटा। जमीन नाम कोनी होई तेरे अभी तक, हैं? ये डोंडरे के रे? सारा खेल ए जमीन का आयो। देख लिया भाभी, देख लिया नै, मैं कहूँ था नहीं नै। बुलाए क्यां खातर सां आड़े, काम छोड़ के आए हां अपना। हाँ बेटी, इब काम घणा हो गया। राम राम। हाँ, राम राम। की चाल रहा है? की चाल रहा है यो? नमस्ते चाचा। नमस्ते बेटा। कुछ भी ना बाबू, ये चाल था। मैंने सारी सुन ली। उरे खड़ा था मैं। अर ये संस्कार दिए थे के तेरे तै मैंने? Our new कह्या करे, हम सां पाप के माँ बाप, ये धर्म के माँ बाप हैं। अर मैं बड़ा गर्व करया करूँ था, चौधरी साहब बोल्या करे थे मन्ने कि चौधरी साहब, आपकी बेटी बहुत अच्छी है, संस्कारी है। ये दिन दिखाने थे बेटा? गलत। मैं न्यू कहूँ, इब भी कुछ नहीं बिगड़ा है, माफी मांग लो, सही रहोगे। और एक रहोगे तो थारे गाम में कोई आंगली नहीं करेगा थारे कानी, और अलग अलग रहोगे, लोग मजे लेंगे। बाकी थारी मर्जी है बेटा, और न्यू रहोगे तो मैं आज के बाद इस घर में नहीं आऊंगा। ना चौधरी साहब, के बात करण लाग रहे हो? घर आपका है, इनने इनकी माँ कोन दिखे। घर आदमियां के साथ होया करे चौधरी साहब, अर यो घर कोनी, खिलौना बना राख्या इनने। मौसा, खिलौना हमने कोन बना राख्या, इसने बना राख्या बड़ा भाई ने। यो ही बोल्या मैं न्यारा होऊंगा, सबसे पहले इसने शुरुआत करी थी। यही तो दिक्कत है, बड़ा छोटा। बाबू, मन्ने कोनी कही न्यारा होण की, इनकी अर माँ की बात होई है, माँ ने कही है सब किमे तेरे नाम करवाऊंगी, बूझ लो या खड़ी माँ। अरे किस तै न्यारे हो रहे हो तम, न्यू बताओ मन्ने। तम पूछ तो लो एक बार, माँ तने कोनी कही छोटला तै सब किमे न्यारा करके तेरे नाम करवाऊंगी? कही बेटा। तो माँ तने न्यू ना कही अक मैं सब किमे तेरे चाचा के नाम करूंगी, थारे नाम किमे ना करूं? बेटी, पाले इसने सां, मैं क्यों कहूंगी या बात? थारे मारे तो इसने ब्याह भी कोनी कराया, कि इसके बालक हों रे, फिर इसमें मोह कोनी रह ली इन बालकां में, इसने ब्याह भी कोनी कराया थारे मारे। की कहण लाग रही भाभी तू इनने? सही कहूँ देवर मैं। थारे थामी ओढ़ के ओढ़ होए थे, हम कौन सा पालनी है? हमने तो कोई सहारा है कोनी, म्हारे तो औलाद है कोनी। म्हारे होंदे तो हम इन छोड़ के थम न्यारे हो। अरे जिस जमीन खातर थारा लठ बाजण लाग रहा ने, कम से कम एक बार न्यू तो कह दे और उसके कागज दिखा दे हमने। एक बार कह के देख रे। अरे न्यू कालजा मांगै ने, वो भी काढ के दे जरूर। चलो एक मौसर यो नालायक लाग्या करदा मन्ने, पर बेटा तेरे पे तो उम्मीद थी रे मन्ने। अरे मन्ने आज तक अपने आप ने न्यू कोन सोचा कि मैं चाचा सूं तेरा। मैं न्यू सोचा करता मेरा भाई मेरे बराबर में खड़ा हो गया। आपका दूध भी पर ठीक है भाई, थारा कसूर कोनी हो, कसूर म्हारा रे म्हारा, गलती म्हारे तै हो गई। अच्छा, गलती तो म्हारे पे हो रही बहुत बड़ी। माँ। हमने कदे कोन सोचा इस बारे में। इतना हंसता खेलता परिवार था और हम सिर्फ इसकी वजह से। इसने मेरे दिमाग में ये विचार बाड़े चाचा, सिर्फ इसने। क्यां खातर? बेटा। हैं? क्यां खातर? ना बेटा। कमी रहा करती किमे घर में? इसने मेरे तै कही थी चाचा कि माँ और पारीक मन्ने बात करते सुने हैं, माँ सब किमे पारीक के नाम कराओगी। भाई साहब, मेरे ते भी इसे ने कही थी अक माँ सारी जमीन है ना चाचा के नाम करवावे है। विक्की बेटा, ईब समझ में आ गई मेरे, सारी नाश की जड़ या है मेरी बेटी। इसने करया है जो करया है, हंसता खेलता घर इसने उजाड़या है। अर बेटा, तेरे ते या उम्मीद ना थी। बाबू, इसने घर उजाड़या है ना, तो इसकी उम्मीद पर मैं भी खरा उतरूंगा। एक काम कर, अपना झोला ठा और अपने घर ने जा। पागल हो रहे हो के? पागल हो रहा हूँ मैं? ना बेटा। के करूँगा मैं इसी लुगाई का? माँ, मेरे पे गलती होगी पहली और आखिरी बार। मैं आज के बाद कोई भी गलती ना करूँ। वैसे माँ, गलती करो। माफी मांगू थारे पे। गलती मांग लो, रोण लाग जाओ बस। ठीक सै बेटा। ना बेटा, इसी की जागी, बिराणी जागी। बेटा, न्यू कहा करें, एक गलती तो भगवान ही माफ कर दे हैं। अरे, या तो सात फेरे लेके आ रही तेरे गेल। अगर तू में बदल गया, तो फिर अपने घर ने किस तरह संभालेगा तू? म्हारे साथ साथ या भी जरूरी है बेटा। अर चौधरी के दिल पे के बीते तने बेरा, या कई घर ने ले जा अपनी बेटी ने। अगर तेरे भाण होती, अगर उसके साथ या बात होर, तो के बीतती तेरे दिल पे? के खबर तू सुने? बेटा, कोई ना, माफ कर दे। मेरे को गलती हो गई। भाई, माफ कर दे मन्ने भी। बस बेटा। कोई। बालकां तै गलती हो जाए तो बड़्यां ने माफ करनी चाहिए बेटा। ये छाती के लागे रहोगे या बिठाओगे बाबू ने? हाँ चाचा बैठो, मैं चाय लेकर आऊँ। आ जाओ चौधरी साहब, बैठ जाओ। कुर्सी। दोबारा ना करिए ऐसा बेटा।